पंगे क्यों लिया करे किसे छोरा गैला? मन्ने पंगे नहीं लिया माँ। और फिर और तन्ने आप छेड़े हैं वे, हैं? राम राम कर दे पहला तो सारा ने। राम राम भाई सारा ने, सारी की तो और कौन भी करे। ए माँ देख, एक छोरे ने देखो मैंने मेरे ऊपर मेरे दोस्त का सर फोड़ दिया, मेरा दर्द होया। दो धक्का मैं नीचे गिर गया, छाती पर लात मारी मेरे, फिर भी दर्द ना होया मेरे। मन्ने सर बड़ा दिया भीत में। देख हमारा सर। वो छोरे का। और क्या? मेरी जेळ करवाओ तक ना मानना। फिर क्या थी, पंगा क्या थी ले करो सारे। फिर तेरे पंगे भाई मैं कद, मेरे पे भारा पड़ जाएंगे ये। फिर मैं लेने की क्या जरूरत है भाई, नू कही थी अक भाई रहने दे, मेरे ते पंगा ना ले। हाँ। घणा भुंडा पट जागा तू मरते। अच्छा। पर मानना ही नहीं, मारता रहा जब का। तेरे? हाँ। फिर तन्ने उसका राह बांध दिया। रहने दे, छोड़ दे ये उल्टे काम। जब बड़े बटन तोड़ के ल्या रहा कल नए कोट के ना, हम भाई। या तो कई दिन की बात है। के? क्यों काढ़े तू ही नहीं बे? हाँ? Coat. I card. फिर वहाँ पैर ले काढ़ने की के जरूरत है? ले, ले पैर ले तेरा मंगलसूत्र। मंगलसूत्र है और के। आज तर भी कति आसंग कोन्या मेरी, काम कौन करेगा अपना? कल मन्ने हॉस्पिटल में जाना और फिर। कौन सी? वो जिसमें तू मेरा दांत दिखा के आई थी। पीजीआई में। पीजीआई वाली आंटी धोरे जाओगे फिर? वो जो मैं धोरे जाया करती। उस हॉस्पिटल में। पीजीआई के करीब है। पर इब काम कौन करे? रासा तो यो हो गया ना, काम कौन करेगा? काम? रवि तो नाट गया था, माँ कुछ मन्ना बनाओ मेरे खातर। मैं कहा ना भाई, रोटी बिना खाए जागा तो मेरा जी दुखी पावेगा। मैं कहा ले वो बनाऊंगी बनाना शेक, पहला तो बनाना शेक पी जा और फिर रोटी बना दूंगी। फिर रोटी बनाई मैंने रवि की। आज आसंग तो नहीं थी, पर सारे काम कती है ना दुख पा के करे हैं। इब ना घाम में लोटी थी तो फिर भी दर्द थोड़ा फालतू हो रहा है। कल जाऊंगी दिखाण डॉक्टर के, बुला भी राखी हूँ, क्योंकि जिस टाइम बुला रखी थी ना उस टाइम पे जाना था, और आज तो फिर कल जाना है, तो दर्द थोड़ा फालतू हो रहा है। आगे का जो व्लॉग होगा वो कल की क्लिप बच गई थी, घणा बड्डा व्लॉग बन गया था वे, तो आगे की क्लिप वो होंगी। और अपना तो चाहे कुछ रह भी जाओ, इनका करना पड़ा करे। बेचारा पशु है भाई, अनबोले तो नवानी धुवानी पड़े है। और ये मैंने थोड़ी चाय बनाई है और एक रोटी सेकूंगी मैं, अपनी चाय की गैल खाऊंगी। यो जुगाड़ बेबे मन्ने काल करया था, पर काल है ना जो वीडियो बनाई थी वा घणी बड्डी बन गई थी, तो मैं कहा दो पार्ट बना दूंगी, एक में पूरा आवे नहीं गा। तो ज्यादा यो कल का पार्ट है, कल की पूरी मतलब ये बताई थी इसमें जो करो वो फिर लास्ट में रह गया था। मैं कहा नू तो भाई घणा बड्डा सिस्टम बैठ जाएगा और इतनी बड्डी वीडियो फिर चाले भी कोना, तो इस करके ना मैंने इसके दो पार्ट कर दिए। और आज मेरी आसंग भी नहीं थी और कुछ बनाने की, तो ज्यादा आज मैंने व्लॉग पूरा करया भी नहीं, ना तो मैं जो रोज का बनाया करूँ वो रोज रोज का पूरा कर दिया करूँ। आज यो देखियो मैं के सिस्टम जोड़न लाग रही हूँ। यो जुकर चाकी अर गंडासा, पहला यो आड़ा गंडासा गंडासा होया करता, जित इब यो गंडासा धरया है। फिर मैंने यो कमरा था जो म्हारा, जिसमें मैंने या पीवीसी पैनल करवाई है, यो पहला म्हारा ट्रैक्टर का और चाकी का होया करता, और खल बंदोले मतलब ठेके ये चीज धरी रहा करती। पूरा बड्डा कमरा है ना यो, और खुला था जुकर यो, इसका पहला दरवाजा भी ना था। तो ये भी न्यू ला लो, उस बीच में जुकर डांगर डूंगर भी ना राखे और ट्रैक्टर भी नहीं है भाई अब, तो you know ला लो वेस्टिंग सी ए हो रही थी। फेर एक चीज़ और बणे थी वे, जुकर जब मैं शुरू शुरू में व्लॉग बनाण लागी ना, तो घणी ए बेबे जुकर फेटण आंती, तो किसे की गैल किसे का पापा आता, किसे की गैल किसे का बेटा, किसे की गैल किसे का हस्बैंड, तो थोड़ा ना भाई जेंट्स साथ में हो तो मुश्किल हो जाती बैठण उठण में। फेर तम भी समझो भाई, एक कमरे में थोड़ी शर्म सी भी आवे है। तो कती तो मन्ने सही बताऊँ, यो कमरा मन्ने स्पेशल नुए बनाया था मैं भाई, बाहर भीतर का कोई आणिया है, जाणिया है। अर फेर और भी मेरी अपनी भी एक दो सिचुएशन सी होगी थी। मैं कहा चलो कोई नहीं, यो तो ज़रूरत पड़ेगी, तो इस करके मैंने इस कमरे का काम करवाया था। और है भी सही, क्योंकि भाई घर तो देखो इब मेरे पे बने नहीं, कदे बनाओगा तो रवि ए बनाओगा, देखो मेरे तो बस का है नहीं। रवि का पापा तो जुकर कवा था, न्यू कहा था 2-3 साल पाछे फेर बना ल्यांगे, वो तो मन करे इब ते ही, के बेरा के मैं कर भी लेर, पर इब अपने पे ना हो। और हमने यो घर बहुत ते भी बहुत बड्डा है वे, क्योंकि सारी चीज़ हमारे घर में। बस एक वो कहण की बात है, थोड़ा कोठी टाइप कोना, मतलब कोठिया जिसा, जो गामां में आम घर होया करो, उसके मुकाबले म्हारा घर घणा बढ़िया ते भी बढ़िया है। और अगर कोठियाँ की बात करें तो भी मन्ने कोठी लग्जरी घर मन्ने पसंद भी नहीं, उनमें मेरा जी भी ना लागे। क्योंकि मैं म्हारा घरां जाया करती ना, उड़े भी बंद घर में मेरा, हालांकि म्हारा घरां बहुत बड्डा घर है म्हारा उड़े भी, पर जब भी जी नहीं लाग्या करता मेरा, उसमें बंद हो जाता। मैं तो बाहर गैलरी में रहा करती, मेरी माँ मारी जांदी रुक के मन्ने, अक बाहर क्यों बैठी? मखा मेरा जी ना लागता, मेरा तो जी करे हाड़ै थारे शीशा भीतर। क्यों मन्ने आदत हो रही बे खुले में रहण की। और ये देखो बे, फिर मैंने यो जुगाड़ कर दिया है, जुकर इब गंडासा में कसानी सुनी, जुकर जो भी कटेगा ना, वो इस साइड आवे ना गा। इसका इसा जुगाड़ करया हमने, पक्का काम बांधना पड़ेगा बे। काम इसा बांध दूंगी, तम न्यू किसे ने बाहर के आदमी ने न्यू नी बेरा पाटेगा अक आड़ै चाके गंडासे भी। तम ते वीडियो देखो हो, तमने तो खैर बेरा रहेगा, पर जो बाहर का आवे उसने न्यू ना लागता अक आड़ै चाके गंडासे धरे हैं। फिर इनमें सहज ना टैल बिछवा लूँगी, टैलां का जुगाड़ करवा देंगे, सारे घर में करवा दूँगी। वैसे सहज एकदम तै के मैं मेरे हो ना, बाकी सहज सारे काम हो जाएंगे। अरे ये पर्दे इतने महंगे ल्याई थी, सस्ते लियाऊँ तो सही रहे, मेरे ध्यान ना रही। जिस क्वालिटी के भीतर के ल्याई थी ना, उस क्वालिटी के मैं बाहर के ल्याई। इनका कलर फेड हो गया इब। घाम में टंगे टंगे जुकर आड़ै घाम आ जाया करे बे गर्मियां में। पर मखा ठीक सै, सारा ही फेड होकर न फिर इसे हो जाएंगे ये। अगली बार ल्याऊंगी ना, बल्कि ने न्यू कर लियो, ये कॉफ़ी कलर के भीतर टांग दूँ है, और जो भीतर क्रीम के थे वो बाहर टांग दूँ है, क्योंकि उनका कलर फेड ना हो। क्रीम क्यां में बेरा भी ना पट्टै, कलर फेड भी हो रहा है, इनमें बेरा पट्टेगा कलर फेड होया उड़। यो थोड़ा एकली का काबू में तो कम आ रहा था मेरे, पर दुखी सुखी पा कर न जिसा मेरे पै होया उसा लपेटने की मैं पूरी कोशिश कर रही थी। और बे आज है ना मेरी तबीयत थोड़ी घणी ए डाउन है, क्योंकि वो प्रॉब्लम मैं बताऊँ थी कुछ, फिर काल उनने न्यू बुला रखा है, टुकड़ा देना है भाई, उसके बगैर टेस्ट मतलब बीमारी का बेरा नहीं लगेगा किस चीज़ की ये गांठ है जो यूट्रस में है। तो यूट्रस में तो भाई उनने मेरा टुकड़ा लेना है, तो उनने जुकर अगले ही दिन बुलाई थी, तो ये मन्ने कल जाना है। तो थोड़ा नहीं वे, डर तो घणा है, पर न्यू भी है के बेरा और किमे बीमारी ना जाग जाए, तो शायद वो जो मैं सोचूं हूँ वो ना हो। क्योंकि उन डॉक्टरां ने तो मैं इतनी डरा दी थी, वो तो सीधा है सारा मतलब कैंसर कहनी करे हैं। हालांकि मैं तो या ही दुआ करूँगी, भगवान मेरे क्यों हो या बीमारी, मेरे के या तो किसे के भी ना हो। और बाकी देखो भाई, जो किस्मत में लिख रखा वो तो होना है ही। पर मेरे भीतर में यो, मन्ने इस बीमारी तो आज तक नहीं, मन्ने कदे ते डर लाग्या करे। अचानक तै किम्मे हो जा, कोई दिक्कत कोन्या। अर ये इसी बीमारी हो है, लाइलाज हो है ये, इनका वो एक काम हो जा है, माणस भी जावे घर तै सर लुटना, घर लुटना और सर पिटना, इसमें दोनों काम हो जा है। या इसी बीमारी है, दबी रहे तो दबी रहे, और हो जा तो हो जा। तो वो भीतर किते न किते मेरा डर रहे ही है। और फिर एक मेरे यो भी है, मेरे मतलब 15-16 साल पहला मेरे थी रसोली, तो शायद वो रसोड़ी भी हो सकै है, या फिर ऊँ नॉर्मल भाई गांठ भी हो सकै है, भाई खून इकट्ठा हो जाया करै, उस कारण भी हो सकै है। बाकी देखो के रहेगा के नहीं, वो तो काल रिपोर्ट तो मिलै नहीं, बाकी टेस्ट तो होवेगा, क्योंकि मेडिकल आले टाइम बहुत लाया करैं। एक बार तो मेरा जी करा था, मखा प्राइवेट में चली जाऊँ, फिर मेरा नू होया, मखा सीमा खामखा के रपिये घणे लागेंगे, बेवजह में लुटेगी, के फ़ायदा है। अर लास्ट में फिर मन करे मेडिकल में आणा पड़ जा, तो यो टेस्ट तो मैं मेडिकल में ही देख लूँ। अगर आगे कुछ रहेगा तो फिर देख लेंगे, मतलब प्राइवेट का। हाँ, क्योंकि मन्नै अपना डर कोन्या रह रहा, मन्नै अपने तै पहला मन्नै बालकां की सोचनी पड़ै है। मेरे मन में सिर्फ बालकां का भय रह्या रहवै है, वो भय यो है, वे और कोई भय कोनी। अक भाई अगर मेरे कुछ हो जा तो मेरे बाद भाई बालकां का के राह है, कोई राह नहीं है भाई। नू लगा लो, उनके पापा बिना मैं इतनी तंग पा रही हूँ, और अगर मेरे भी कुछ हो जा है तो के जिंदगी है भाई मेरे बालकां की, कोई जिंदगी कोन्या भाई, ठोकरां में रल जांगे। उस दिन तो मैं तमने ना भाई बता नहीं सकती, जिस दिन मतलब उन डॉक्टरां ने ये बात कही मेरे तई। एक इन ना मेडिकल आले की ये चीज़ बहुत गलत है, ये कति डरा दे हैं आदमी ने। साथ की साथ तो नू कहेंगे, "अक आप ऐसे डरो मत, कुछ नहीं होगा।" और साथ की साथ नू कहें, "आपकी फैमिली में कैंसर किसको थी, आपकी फैमिली में वो रसोली किसको थी?" मखा जी ऐसे ऐसे थी, म्हारे रवि के दादा के भी थी जुकर कैंसर, पर जुकर डेथ तो उनकी कैंसर ते उस तो हुई थी, हार्ट फेल ते, मतलब अटैक ते ही उनका दो पहला भी आ लिए थे, तो जुकर सूते का सूता ही रह गया था रवि का दादा भी। तो कैंसर तो उनके भी कुछ थोड़े दिन पहला बता दी थी, गले में थी उसके भी कैंसर, रवि के दादा के, और रवि के काका के भी थी, पर वो बोले मना कर दिया उनने, अक नहीं, यहाँ से नहीं, आपकी फैमिली पीछे से, मतलब मेरे घर आला की तरफ ते। मखा भाई मेरे घरां तो किसे के ना थी। बोल्या रसोली किसके थी? मखा मेरे खुद के थी। तो चलो ठीक है, और इस तरीके तै बात करें, इतनी कम उम्र है, कैसे कर सकते हैं, चलो देखते हैं, कुछ नहीं है। न्यू कह के ना, चलो कुछ नहीं है ऐसा, एक बार तो अभी ट्राई करते हैं। तो उनने ट्राई भी करया पर नहीं हो पाया, वो टाइम नहीं था उस टेस्ट का जब। तो वो बोले भाई अगले महीने आणा, उस टाइम, इस टाइम तक आणा और फिर देखांगे भाई टेस्ट करके, कोई प्रॉब्लम नहीं है। मैं कहा चलो जी ठीक है, अब तो आणा पड़ेगा, मजबूरी है। फिर मैंने एक दो की सलाह भी ली, एक दो बाहणां की, तो वो बोली कि सीमा तन्नै करवा लेणा चाहिए। मन्नै भी करवाया था ऐसे ऐसे करके ना, और कुछ ना हो। और इब हो तो हो भाई, जो बीमारी है वो तो देखो उसका तो सामना करणा पड़ेगा। भगवान ना करे XYZ वा हो जा, अगर है तो जीणा तो फिर भी है, जीणा नहीं, मन्नै तो लड़ना है उसते भाई, मैं तो हार नहीं मान सकती। न्यू कहा करें, मन के हारे हार, मन के जीते जीत। अगर आदमी मन तै हार गया ना, तो न्यू सोच ले वो सब क्याहें तै हार जाएगा। और अगर मन तै जीत रहा है तो वो बीमारी तै भी जीत जाएगा। इतना तो मन्नै भी कॉन्फिडेंस है, क्योंकि मैं एक बार इस चीज़ तै कति बार जीत के बाहर आ रही हूँ। क्योंकि जो मेरे बच्चा का यो मैंने जो इलाज करवाया था, करूँगी बात, तो यो गंडासे में भी मैंने तेल गेर दिया है। यो न्यू ला लो 2 महीना का ना, 2 साल का बेचारा बंद पड़या था, जर रहा था यो, मतलब जरहा पकड़ रहा था। तो यो काला तेल म्हारे घरां धरया था, चीज़ सारी धरी है वे, ट्रैक्टर टूक्टर का सब कुछ धरया है अपने आड़ै न्यू का न्यू। मान लो ट्रैक्टर तो देखो रह्या नहीं, इसके काका धोरै उड़ै घरां रह है, तो जो उसकी जितनी चीज़ थी वो सारी आड़ै न्यू की न्यू धरी है। जो बिना काम की, मतलब उसनै जरूरत ना हुए, आड़ै टांड भरया है म्हारै ठाडा। तो यो ज्या तो मन्नै थोड़ा चला के छोड़ दिया, मखा थोड़ा सही हो जाएगा। अर यो मन्नै स्कूटी पर तो तारया ना था, यो हो रहा, मखा ल्या तार के पहला इसा नै काटूंगी। तो वे मैं फिर की थी, हाँ, तो मैंने जो IVF करवाया था ना, उसमें इतने सख्त परहेज हुए हैं, मतलब बहुत कम परहेज हुए मेरे। और सब न्यू कहा करते, तू न्यू मत करिए, तेरे न्यू हो जाएगा, तू न्यू मत करिए, क्योंकि भाई 12 साल में बालक होणे कोई छोटी बात ना होती। तो न्यू सोचे हैं भाई, कदे खामखा किते हाल लाग जा, किते इस वजह ते यो हो जा। पर फिर भी मैं किते मैं थोड़े उतपणे करया ए करती, मन्नै नू लाग्या करता कि ना, मेरा तो हो ही नहीं सकती या चीज नू। वो नू वाए फेर बात कहूँ, मन के हारे हार, मन के जीते जीत, वो काम था। मन्नै वा चीज कदे लागी ए नहीं अक मेरी गैल कुछ गलत होवैगा। अर होया भी नहीं। सब मन में चाहे कुछ कहंदे हों, कोई कहंदा, "तेरे दो छोरी छोरी होगी," तो मखा कोई ना, दो छोरे छोरे, मखा दो छोरे नहीं होने चाहिए, दो छोरी बेशक हो जाओ, अर एक छोरा छोरी हो जाओ तो इसी तो बात है ना भाई। मेरी तो सोच देखो फेर या ही थी। बाकी भगवान ने जो सोचा था, देखो चीज तो सारी दी, सब कुछ दिया, पर सब कुछ दे के अर फेर इतने दुख दे दिए अक बस ना ही पूछो। पर ठीक है भाई, सबकी जिंदगी नुए चाल रही है। किसे ने क्याहें का दुख है, किसे ने क्याहें का, सुखी आड़ै कोए कोन्या। 4 साल हो जांगे बे, या चीज देखण लाग रही हूँ, सुखी आड़ै कोए भी ना है। कोए पीसे आला भी सुखी ना है अर गरीब भी सुखी, वो तो कित्ता होएगा बेचारा। अर माणसां तै बड्डा तो दुख है ही कोनी दुनिया में किमे भी। ऊँ चाहे कोए किमे बण्या रहो अपनी जाण में ना, बाकी आज सुखी कोए नी है। न्यू कह्या करै माणस बच रह्या होगा, घर तो बच नहीं रह्या होगा, जिसने किसे की मतलब चिंता लाग किसे चीज की ना हो। तो भैया तो जिंदगी है, नुए चालणी है। कल का देखो के रहेगा, कल की कल बताऊंगी बे। जो चैनल पर नई आओ, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लिया करो बे, बेल आइकन ऑन कर लिया करो, नोटिफिकेशन दबा दिया करो और आगे वीडियो ने शेयर कर दिया करो। आप सबके सपोर्ट की मन्नै बहुत ज़्यादा ज़रूरत है। अपने स्टेटस पर लगा लिया करो अगर आपने अच्छा लगे तो। जो पर्सनली मन्नै मतलब हेल्प करना चाहते हो, हेल्प का मतलब आप सब मेरी समझते होगे भाई। देखो किसी के अकाउंट तै हम ले नहीं रहे, तुम्हारा एक लाइक और एक कमेंट और एक शेयर थारा मतलब बहुत ज़्यादा सपोर्ट कर सके है मन्नै, जिसतै भाई मन्नै भी थोड़ी आसानी रहेगी अपने घर ने मतलब मैं उसमें रखण ने, क्योंकि थोड़ी बर्डन बढ़ रहा है इस टाइम पे मेरे ऊपर भी बहुत घणा, क्योंकि कई चीज़ां में मन्नै इतना लॉस हो गया बहुत घणा, जो मैं यार सोशल मीडिया पर बता ही नहीं सकती भाई। ठीक है, बाकी वा चीज़ है नी अक भाई कती हम तो किसे का गूठे धर कै आ रहे हाँ, वो चीज़ है नी। बाकी ठीक है, आप सब बस आड़ै ही सपोर्ट कर दो, उतना ही काफ़ी है। अर इब देखो बे, या सानी मन्नै काट दी है। राम राम, टाटा, बाय बाय। कल फिर मिलांगे एक और नई वीडियो।